कोरोना के नवा वेरिएंट ओमिक्रॉन ल लेके विदेश ले आवाजाही ल नियंत्रित करे के मांग उठाइस प्रदेश के मुखिया सीएम भूपेश बघेल। कहिस, केंद्र सरकार ल संक्रमण के शुरुआत अउ दूसरा लहर के दौरान होए गलती ले लेना चाही सबक। लगातार तीसरा दिन राजधानी के मेकाहारा म इलाज रहिस बंद। 300 डॉक्टर आज भी दिहिस धरना। ओपीडी अउ ओटी म सेवा बंद रहे ले मरीज मन लहुटिन वापिस। बता दन, मेडिकल पीजी प्रवेश के काउंसलिंग अउ एडमिशन के लेट लतीफी ले नाराज हे डॉक्टर। कोरोना के नवा वेरिएंट ओमिक्रॉन ल लेके एम्स के डायरेक्टर करिस आगाह। ओमिक्रॉन के 30 ले ज्यादा म्यूटेशन, वैक्सीन के भी असर हो सकत हे कम। धान खरीदी 1 दिसंबर ले होवत हे शुरू। धान खरीदी बर आज ले समिति मन म बांटे जाही टोकन। बता दन, एक किसान ल मिलही तीन टोकन, जेमा तीन बार किसान बेच सकही अपन धान। 6 दिसंबर ले अनिश्चितकालीन आंदोलन शुरू करइया हे प्रदेश के लगभग 1 लाख ले ज्यादा शिक्षक। छत्तीसगढ़ सहायक शिक्षक फेडरेशन करिस ऐलान। वेतन अउ प्रमोशन म नियम के अनदेखी ले हे नाराजगी। बिलासपुर के जरहाभाठा म सर्च ऑपरेशन चला के पुलिस ह महिला सरगना समेत ओखर गिरोह के 10 सदस्य ल करिस गिरफ्तार। नशीला दवा के जखीरा, कार, बाइक, स्कूटी समेत 13 लाख के सामान होइस बरामद। बीएसपी ले रिटायर्ड 85 बछर के बुजुर्ग के अपहरण मामला म सीआईएसएफ के जवान समेत एक महिला अउ केयरटेकर ल भिलाई नगर पुलिस करिस गिरफ्तार। आरोपी महिला तारा सिंह हे अपहरण मामला के मास्टरमाइंड। बलौदाबाजार जिला अंतर्गत अर्जुनी क्षेत्र के गिरौदपुरी, सोनाखान अउ कई गांव म पाछू 15 दिन ले भालू दिखे के कारण क्षेत्र के ग्रामीण म दहशत के बने हुए हे माहौल। ग्रामीण मन वन विभाग ले हेल्प नंबर जारी करे के करिन मांग। बछड़ा के मांस पका के खाने वाला गांव के छह लोगन ल जशपुर कांसाबेल पुलिस करिस गिरफ्तार, जबकि मवेशी के तस्करी करत मवेशी ले लदे हुए पिकअप ल घलो करे गइस जब्त। बालोद म पुराना बारदाना के पइसा अउ प्लास्टिक बोरी म धान खरीदी के मांग। गुजरा बोरी, खल्लारी, भेसबोड़, अड़झाल के किसान मन करिन मांग। मांग पूरा नइ होए म चक्का जाम करे के कहिन बात। राजनांदगांव के मानपुर सामुदायिक स्वास्थ्य केंद्र के दू महिला स्वास्थ्य कर्मी मन बीएमओ के खिलाफ थाना म करिन शिकायत। दूनों महिला के आरोप हे के बीएमओ ह आपत्तिजनक तरीका ले छुए के कोशिश करथे अउ शाब्दिक दुर्व्यवहार करथे। पीड़ित कर्मी मन बीएमओ ऊपर आरोप लगा टीआई ल लिखित म सौंपिन शिकायत। मानपुर थाना क्षेत्र के हे मामला। बालोद के पीपरछेड़ी धान खरीदी केंद्र म प्रबंधक के आइस जबरदस्त लापरवाही। चार गांव के लोगन ल टोकन बर बलाइस एक संग। छोटे से गेट के आघू सैकड़ों किसान देर रात ले ही जमा होना कर दे रहिन शुरू। बिहनिया केंद्र के गेट खुलत ही मचिस भगदड़। भगदड़ म कई महिला ल आइस चोट। धान खरीदी म एक दिन बांचे के सेती खरीदी केंद्र म टोकन बर किसान मन के जुटिस भारी भीड़। प्रदेश म ग्रामीण भूमिहीन कृषि मजदूर मन ल सहायता पहुंचाए बर मुख्यमंत्री भूपेश बघेल राजीव गांधी ग्रामीण भूमिहीन कृषि मजदूर न्याय योजना के करिस शुभारंभ। योजना के तहत 1 सितंबर ले 30 नवंबर तक राज्य के सब्बो जिला म ग्राम पंचायत स्तर म करे गए हे आवेदन प्राप्त। अब तक 4 लाख ले जादा आवेदन हो चुके हे प्राप्त। 30 नवंबर के आवेदन करे के हे अंतिम तारीख। मानसून सत्र म होए हंगामा के शीतकालीन सत्र म होइस एक्शन। हंगामा करइया 12 सांसद ला राज्यसभा ले कर दिए गइस निलंबित। ये सांसद मन ला पूरा सत्र बर करे गए निलंबित, जेमा कांग्रेस, तृणमूल कांग्रेस अउ शिवसेना के सांसद हे शामिल। एमा कांग्रेस के फूलोदेवी नेताम, छाया वर्मा अउ अन्य हे शामिल। कोरबा के करतला थाना क्षेत्र म शराबी मन पुलिस टीम ऊपर करिन हमला। युवक मन पुलिसकर्मी मन ला लात घूंसा ले बुरा तरह पीटिन। जब पुलिसकर्मी जान बचा के भागिन, त युवक मन गाड़ी ऊपर फेंकिन पत्थर। हमला म चालक समेत तीन आरक्षक होइन घायल, तीनों ला अस्पताल म कराए गए भर्ती। डायल 112 के चालक के हालत बने हुए हे गंभीर। दर्जन भर ले ज्यादा युवक के खिलाफ मामला दर्ज। बलरामपुर जिला के रामानुजगंज कॉलेज के स्टूडेंट मन पहिली तो प्राचार्य ला हटाए बर करिस आंदोलन, अब प्राचार्य ला वापिस बहाल करे बर करत हे मांग। छात्र मन के आंदोलन ला देखत हुए क्षेत्रीय विधायक बृहस्पत सिंह मुख्यमंत्री ले फोन करके प्राचार्य के निलंबन रद्द करे बर करिस चर्चा। रायगढ़ के तमनार क्षेत्र म एक दादा ह अपन पोता ला लगवाइस कोरोना वैक्सीन, तब बेटा ला होइस नागवार। अपन बेटा ला वैक्सीन लगवाए ले गुस्सा म आए व्यक्ति अपन पिता के हाथ म करिस टंगिया ले वार। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेके, ब्रेक के बाद फेर मिलबो। आप मन कहूँ जाओ झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।